जितना भी माचा में आई और मन के आगे दिखे आए के ई झंडा लहराक में भाग ले बाबुल के अनुरोध जना है। ऑर्डर एकान हमरे पदोकम आदिवासी छात्र सन्था केंद्रीय समिति के भाइस प्रेसिडेंट गोमके रेजन होरो डांगोरिया के दुई एक बात कही बोल के अनुरोध जना है। सब मन के जोहार। आज उपस्थित हिया हमने के आशा के एडवाइजर वेलफेयर टपना गाँव के ओकर साथ में आवाज हमार आशा सेंट्रल कमेटी के जितना भी विषय होगी हमार और हमार माझे मंत्रीगण उपस्थित है। आज हदौकम आदिवासी छात्र संस्था के जे झंडा हमने के आदिवासी जातीय पिता जस्टिन लकड़ा गाँव के उनका साथ में हमने के आदिवासी जातीय नायक प्रदीप नाग जे हदौकम आदिवासी छात्र संस्था के झंडा के लेके आदिवासी के जितना दुख दर्द जे भी समस्या रहे 1996 के जे आदिवासी 8000 लाहू से जलामल झंडा के थाई के आज तक इस झंडा के हमार प्रदीप नाग गाँव के इतना दूर तक हमार जाति के खातिर अगुआ लगला से के हमने सिलोट जला थी और उकर जी सपना रहे आदिवासी के जनजातिकरण, आदिवासी के माटी पटा देवा, आदिवासी के अधिकार के देवा, आदिवासी मन के उच्च से उच्च स्तर में होकर देखे सपना रहे, वो सपना के हमने अदौकम आदिवासी छात्र पूरा करब के है सुमो वक्तव्य या अंत सबके जोहार।